देखो, ये देखो, एती तस्वीर ला देखो, ये तस्वीर ला, अडानी जो पेड़ कटाई करत हे, ओला रोके बर आए रिहिस एमन ह। एकर साथ कैसे जो है, एला कैसे उठा के लेगे जात हे। एती, हाँ, ये सियान आदमी है। ब्लड निकला है इसका, धक्का देकर। कामे लगे, कामे, चोट कामे लगे? चोट कामे लगे? पुलिस वाला धक्का मारिस त लगिस हे। बयान देने दो, हल्ला मत कर, बयान देने दो, बाबा को बयान देने दो। पुलिस वाले धक्का दिए तो गाड़ी में बिठा, धक्का देकर घुसाया। जो लोगन हे, पुलिस के कर्मी हे, वो मन ह कैसे धक्का मारत हे, ये तस्वीर ला देखो, ये तस्वीर ला देखो आप मन ह। अडानी के पेड़ काटने वाला है, बुजुर्ग है, सियान है, सियान ला भी कैसे धक्का मारत हे, ये तस्वीर ला देखो। ये सियान है, सियान मन ला भी यहाँ से खदेड़े जात हे, भगाए जात हे। ये सियान आवाज़ उठाए के प्रयास करत हे, वो हर व्यक्ति ला यहाँ से भगाए के बात करे, भगाए जात हे यहाँ से। हाँ, एकर मन से ही बातचीत करबो ना मना, सियान मन से, सियान मन का बोलत हे तेकर से। सियान, कहाँ गे रहेस तैं? कहाँ गे रहेस? एती? मैं हमर बड़ा ससुर ला रोके गे रहें। हाँ। काय कहत हे, काय कहत हे? पुलिस वाला मन काय कहत हे? ओ, ढेलका देत हे। ओ, यंग चलो, यंग चलो करत हे। पुलिस वाला मन हमर विधायक ला एके झिन ला थोरे ले जाही। हाँ। ले जाही तो सब ला लेके जाए। ले जाही तो सब ला लेके जाए। पूरा परिवार। हाँ। एक एक झन ला क्यों ले जा रही है वो? हाँ। चलो ना, वो चलो। का बोलत हे? बोल, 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 का बोलत हे? बोल। नहीं बोला मैं। काय कहत हे मन पुलिस वाला? हमला इज्जत है, ढेलकत है, हट। हाँ। तो ये जो है गांव के महिला मन ला यहाँ से भगाया जाता है। ये देखो, ये देखो, ये देखो, एती तस्वीर ला देखो, ये तस्वीर ला, अडानी जो पेड़ कटाई करत हे, ओला रोके बर आए रिहिस एमन ह। एकर साथ कैसे जो है, एला कैसे उठा के लेगे जात हे, ये तस्वीर ला देखो। जे मन विरोध करत हे, ते मन ला कैसे बलपूर्वक जो है पूरा उठा के लेगत हे। सियानिन हे, वो सियानिन ला देख लो आप मन ह, सियानिन ला बस में भरत हे और जे विरोध करत हे, हर कोई ला ऐसी बस में भरत हे।